समदिरकुंज सेवा नेटा उगादी मांडस पुनसाल कोयाता पुनसाल ಇದು ಮಾವನಾರ್ ವಾಲ್ಗೊಂಡ ಮಂಡಲ್ ಇಂದ್ರವೆಲ್ಲಿ ಮಾವನಾಟೆ 120 रोहना वस्तिमंता ಇದು ಮಾವನಾಟೆ समद्रिच रोहनूरू 120 रोहनूरू नमटू उंदी मंतोम इगे बानितेग नेटा पूनसाल दिवस ने संदर्भंगा नेट उगादी दिवस नेगा ममटू उंदी नाटु नमटू इत कायदत लासी डिवैड कीसिकुनु पाटलन्न रोतगा ममटुंदी इनु ऊर्कुनु स्तारलेक बेहंकी संजक मंतो मूडु पाटलले देवरिकुनु तरंतो मल्ल बेहंकी माकुन मुनेते मल्ल ऊर वंतेर अग नमट व्यर्थले लेक नमटु उंदी व्यर्थल समझमासिकुनु ऊर्कुनु काकनर वडलते चहा गुगरी नेटा ಅದು ಜೇವನು ಕೀಸಿಕುನು ಬೀಡಿತ ಮಾನ್ ಕೀಸಿ ಕಲಿಸಿಕುನು ಉರ್ಕುನು ಓಂತೋ ಮಲ್ಲ ಬ್ಯಾಂಕ್ ನಮಟು ಮಹಾಗ ಮಾವ ರೋನ್ ತಚ್ಚಿ ಮಲ್ಲ ನಮ್ಮಡ್ ಗಿರೆ ಉರ್ಕುನು ಬೀಡಿ ಏರು ಸಮದು ಕಾಕ್ನೂರು ಸೀಸಿಕುನು ಉರ್ಕುನು ಸಮದುತಲು ಕೀಸಿಕುನು ಇಂಚದಂ ಕೀಸಿಕುನು सार्किंतो इन मावा इदु वीडियो पूर्तिगा जुड़ते मीकु अर्थमंत समदिरकुंज सेवा इनके पाटलना रोन यवतो ಇದು ಪಾಟ್ಲನ ರೋನ ಅಂತ ಗಿನಮಟಿ ಯवतो इनके माकुन काकनूरू सीसर मंतर
राम राम
कुसगमत ने माकुन मानदान की तेर नमटिंगे और कुन पीसी कुन नमटू मावा रोते के माव ये रियत के वो से मनतो कासुडे वाजा गाजते येंचे उचरे और कुन गिरे नमटू मान कींतो कुसगमत ने अनि बहन की कोतना हार वार सिकुनो साकिंतो मल्ला मुन्नेत साल दे माकुन वो बेहन की माकुन वो लेवांतेर मागा हार को आटांतेर वीडियो सुड़ते बिकनार तमांता समझकुन जैसे है।
राम राम हम जगत मंदिर राम दादा मैं थोड़ा सा मत काम भी apa थोड़ा सा मैं कड़ा पास राम राम ये क्या राम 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 राम
हाँ राइट राइट बदन बॉक्सिंग है मन नहीं आता है antar kali deh. Ramam jadi nak. Sir.
ಬೇಡಿ